आज तो हारजू नलका पर कितनी भीड़ थी। वाए तो मैं कहूँ, पर बेबे एक बात सुनीता, कदे कदे जब ये लुगाई मिले न, देख कितनी खुश हो जां, नहीं तो न्यू कहवेंगी, आए थम तो दिखो ए कोन्या, मिलो ए कोन्या। ए कुएं जोहड़ां पर मिलां हां, और के आपां घर में जाके बैठां हां। अरे इब न्यू है ताई तो कदे छोह में ना आ गया, कोई तम तो घणी देर लगा आई। ए छोह में तो आणा है, माँ भेजां पां सबेरे सबेरे। इब बेबे सबेरे सबेरे घर का काम भी हो जा, तू न्यू बता इब उठते के साथ के घड़े बैठाए जां पाणी खातर। पाणी भी जरूरी है। फिर अच्छा भी कोनी लागे ना, मान ले बखत बखत तो कोई शुभ काम खातर जांदा, के कह बोल्या खाली घड़े आगे मुंह का आगे, हैं? बेइज्जती वाली बात कोन्या? कोई भी जात मार ले। तड़कै न्यू कर लेंगे फिर, सारा काम करके फिर ले आवांगे पीण का पाणी, है ना? हाँ, तड़कै ओड़ाणे चाल पड़ांगे पाणी लेण खातर। ये मशीन लगाऊंगी मैं तो कपड़े। माँ, कित जाओ? थारी रोटी देण आऊं थी बेटी। क्यां तै माँ? आए, कितनी बार होगी गई नै, न्यू भी देख लिया करो, घर के माणस ड्यूटी पे जां सैं, तम भी जब लिकड़ो हो, जब सारी लुगाइयां का जत्था जुड़ जा ना। माँ, वो लुगाई पै ताई मिल गई थी तो थमने बेरा आ जाए, पाछे तो टाइम लाग ए जावे। और के ताई, उड़ै भीड़ लाग रही थी और फिर बतलाण लागी, बातां में बेरा ए कोन पट्या, कोड बर इतना टाइम हो गया। तेरे मुंह तै ताई सुथरा ए ना लागे। तू मन्नै कै तो माँ कह लिया कर, कै बड्डी माँ कह लिया कर। ए माँ, या भी चली रह है, के कहूँ और के ना कहूँ, बस कदे बाबू ने किमे और ना कह दे आपने। ना, इतनी भी पागल कोन्या, इब माँ बरोबर है, इब सासू, फिर भी कदे मैं काका कहूँ तो या भी काका कहण लाग जाए, इसी है या। न्यू कहूँ सूं, तार दे इन पैंड्यां नै, और रोटी पो दे, कर दे, छोरा ड्यूटी पे जागा। ठीक सै ताई। तू भी इसकै गेल लाग जा, न्यू नहीं लुगाइयां तो पहले जाओ और पहले भर के आ जाओ। बेरा नी क्यां में अड़ गया रे, खुला पड़्या रहण दे। रे, इन आलूआं तो माटी लाणी पड़ेगी, ये तो जड़ लिकड़ आई, बणेगी किस तरह नहीं तो। बण तो ठीक सै। अर यहाँ कै लाणी पड़ेगी इनकै तो। सुसरी। घणी जड़ लिकड़ आई। पालक नै भी काटे कोनी, घणी हो रही सै। बाबू, ले जा। क्यां में लाग रहे सो? अरे, के लाग रहे हैं? ये आलू बोए थे ना बेटा। इनकी जड़ लिकड़ आई, आलू बाहर ना दिखण लागे। अर बाहर दिखे ना तो हरे हो जाए ये, इनको माटी लाणी पड़े सै। प्रदीप तै कही थी, मखा एक ट्राली बारू रेत की भर ल्या, म्हारै भाई में प्लाट में जरूरत पड़ेगी। और कह के ना उसनै, अरे कुण में गिरवा दिया रे एक ट्राली, अपणी चाहिए ना उतनी लगा ले ना, बाकी काम आई ए जा सै। बाबू, वो तो गेर जा, जिब गिरेगा। मैं न्यू कहूँ था, लोन ए पास कोनी होंदा, घणे दिन हो गए, मन्नै जगह तो ही दिखा ली, हैं, सारा मैप तो ही बनवा दिया, फिर भी। फिर लोन क्यों पास कोनी होंदा? अरे आजकल तो बैंक लोन दें सैं। पटवारी भी आ लिया, उसने नक्शा बना दिया, उसने भी नक्शा पास करके आगे पहुंचा दिया। फिर ये बैंक आले बेरा ना कर के रहे सैं, ना ए ना, ना ए ना होण लग रही है काम में। पर तो किमें आंट भी लागदी होगी। बाबू, रपिये सैं घणे अर जमीन सै थोड़ी, न्यू बण रही सै। अर जिब्बे लोन पास कोनी होंदा। अर मैं न्यू सोचूं हूँ, जब फैक्ट्री लाग गई ना, तो सारे काम ठीक हो जाएंगे। खेती बाड़ी में इतना गुजारा होंदा कोनी, खर्चे बढ़दे जां आगे आगे। अरे के हम तो किम्मी आणी जाणी कोनी, म्हारे टेम थे ना, इतना न्यू सै भाई, दाल रोटी चाल जांदी। इब खर्चे बढ़ रहे सैं, और खेत में भी घणे लाग ज्यां सैं, खाद बीज के बेरा कोनी कितने लाग गए। अरे बाबू, नौकरी करण का मेरा जी कोनी करता। मैं तो न्यू सोचूं, खुद का धंधा हो ना, हाथ का धंधा की होड़ कोनी हो। अर आपां नै के बुरा कर रखा है कि अपणा धंधा ना चलेगा? भगवान की दात, गाम में भी, गुआंढ में भी थारी इज्जत सै, अर काम भी अपणा ब्लॉक आली ईंटां का सै, सारा काम सही ढाळ चाल जाएगा। बेटा, मेरे तो एक बात समझ में आवै सै, न्यू कर ले, अपणी जमीन अर तेरी ताई आली अर किमे फैक्ट्री आली, या सारी मिला के बैंक में दिखाओगा ना, तो लोन पास भी कर देंगे फिर। बाबू, मन्नै तो सदा न्यू ही सुणदा आया हूँ कि दूसरे का सहारा नहीं लेणा चाहिए। मानूं हूँ, वे अपणे हैं, फिर काल नै सौ बात, ना बणै काम, ना चालै, तो किस्त के भरी जांगे। अपणी चीज सै, अपणी चीज की सौ मरोड़, अर उन्हां थोड़ा अच्छा कोनी लागै। हालांकि वे नाटै कोनी, मन्नै बेरा है, पर मैं अपणी जमीन पर देख लूँ, सारी दिखाणी पड़ेगी, दिखाई तो जिब्बे बण सकै है बात। बेटा, इसमें घणी आंट आली बात तो कोनी। एक तू फैक्ट्री लगाओगा, कमाई हो जाएगी, बैंक में किस्त भर जाएंगे और क्लियर हो जाएगी, जमीन आगल्यां की उल्टी फिर नाम करा दे, उन्हें दे दें। ना बाबू, मन्नै सही कोनी लागदा। कोई ना, उनकी जमीन उन धोरै, अपणी जमीन अपणे धोरै, अपणे लिए भाई बणेगा उतना कर ल्यां। Our new है, मैं न्यू सोचूं था सीधा बड़ा काम शुरू कर द्यां, छोटा तै शुरुआत कर लें, एक मशीन ले आवांगे, एक तै दो हो जाएंगी, दो तै तीन हो जाएंगी। ना, तू मशीन ल्या, उतनी ल्या। वो मेरा यार सै ना जगनपाल, हाँ, हाँ। उस तै बतलाऊंगा मैं। अर वो सै न्यू सोच ले आधी रात नै काम आण आला आदमी। वो को रुपया नाटै ना, अर मैं जमीन की कहूंगा ना, तो जमीन भी दे देगा एक बार तो। ना, जमीन की रहण दियो, उसकी तो रुपये की पूछ लियो ना, तो वा भी जरूरत कोनी, अपण आली सारी जमीन दिखा देंगे। ठीक। चल देख लिए, तेरी बात बण जाए तो ठीक सै, ना फिर मन्नै बताइए। ठीक सै बाबू, आ जाओ घर कानी। आऊँ सूं, मैं कर आऊँ और थोड़ा, हाँ। ठीक सै। ये देख, यो घास भी जाम रहा है दुनिया भर का। हाँ बुआ जी, हम तो ठीक हाँ। हाँ, अच्छा, माँ आड़ै ही थी भी। वारी रुको, करवाऊँ बात। बड़ी माँ। हाँ। बुआ का फोन आ रहा है। हे, बुआ का फोन आ रहा है, सिर पर तै लत्ता गेर लिया कर कदे। हेलो। हेलो भाभी, राम राम। हाँ, राम राम, राम राम हेमलता, ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाभी, आप सुनाओ। बस ठीक सां भाई, करां हां गुजारा। चलो ठीक सै। तो मैं न्यू कहूँ थी अक मैं घरां आऊँ सूं अर मन्नै बहुत जरूरी काम सै एक। आ जा। हाँ, मैं घंटे एक में अड्डे पर पहुंच जाऊंगी, कोए से बालक नै भेज दिए। ले बता, या के पूछण की बात सै, तेरा घर सै, कोडे बा। ए भाभी, मन्नै ज्यां तै फोन करया था, मखा पायां तै चाल्या कोन्या जांता, अर दूर का अड्डा हो गया। मखा पहले फोन कर द्यूं भाभी धोरै, कदे एट ए टाइम फोन ना ठावैं। ना, आ जा, भेज दूंगी तेरे भतीजे नै। ठीक सै भाभी, चलो फिर आके बात करूंगी तै। ठीक सै, तो किमे घणा जरूरी काम सै के? और जरूरी है, जब तो ताण लाग रही हूँ। आ जा, आ जा, बैठ के बतलावांगे भाभी नै। ठीक सै, भेज दूंगी छोरे नै। ठीक सै भाभी। ले। ठीक है माँ। ये तेरी बुआ आवै सै। अर दीपक नै, संदीप नै, किसे नै भेज दिए अड्डे पे, मोटरसाइकिल पे बिठा लिया हो। फिर न्यू है बुआ, वो तो रोटी तो खा के आओगे ना, सब्जी बना के धर दूँ माँ, है ना? बना लेंगे, ताती बना लेंगे, वो आओगी जब। इस बाइक पर मन्नै बहुत भुंडा डर लाग्या करै। ए बुआ, तैं तो न्यू डरी जा है, जमा आराम तै चलाऊं सूं मैं। आराम तै के, या खुड़का इतना भुंडा करै है। तैं फोन कर दिया मेरे धोरै, मैं तन्नै उठे लेण खातर आ जाऊं। अरे मन्नै करया था तेरी माँ धोरै फोन, मखा अड्डे पे भी लेण आ जाएंगे वो भी बहुत। क्या कहती बुआ? मैं न्यू कहूँ थी, मखा इस बाइक पर मन्नै बहुत डर लाग्गै है। चल बुआ, आराम तै उतरिए। मैं तो जर्सी भी काढ दी। मखा ले घाम लिकड़्या है, मन्नै के बेरा या इतना बाल बूल चल रहा सै। बुआ, बैग मन्नै पकड़ा दे। अरे ले। तैं दुखी ना पावै। चल, ले। हाँ, राम राम। राम राम, राम। ठीक सो ना? हाँ, कति ठीक सूं। ये बात बाहर बिठाओगी के? आ जा। ये बाहर बिठाओगी भाई? देख, खाट पे बैठ बुआ। मैं तो घणी राजी हुई। न्यू बता, चंद्रपाल कित जा रहा है? बुआ राम राम। सारे राम राम बेटियो, राम राम, राम राम मेरी माया, राम राम। ठीक सो ना बुआ? हाँ, कति सही सूं बेटी। किसका नाम है? एक कह दिया कर न्यू है, पर एक लखण तो सीख ल्यो। पायां नै दाब देंगी, बता, न्यू कर दे हैं। अरे मन्नै न्यू सोची थारे पैरां में दर्द रहवै है, ए, चैन हो सै दर्द ना। कोन्या माँ? ना, ठीक है। बस, बस बेटी, तेरा दाबे करना है। कौन पर से आओगा चंद्रपाल? आ जाएगा। चाय पानी पियो। बना लियो। बना के ल्याओगे जब पियोगा। सुणे, बिस्कुट भुजे लिया बुआ खातर। राम राम बेटे। जा ले तो आके मैंने तो लेके आओ। भाई, राम राम। बैठ जे। अरे ठीक करे बेबे, तो घणे दिनां में आई है। तू तो याद करे कोन्या, बाहण का बेरा ले कोन्या, बाहण जीवै सै अक मरै सै चंद्रपाल भाई, इसा भाई तो भगवान किसे ना दे। ना री, न्यू क्यों बोल रहा सै? बालक, हाँ काका, इसकी पाड़ी इतनी ओट सै। ए भाभी, मैं तो मजाक करूँ हूँ, मैं तो न्यू पूछूँ, तम खाई तो बार बार बसो, माणस जाण का दुख मेरे तै बाद और कुण जाणै है, न्यू बता दे ना, सब किमे खोए बैठी हूँ। न्यू ना करे। बेबे, क्यों माड़ा मन करे सै? हम रहे रे, कोई बात कोनी। देख, होणी नै तो कौन टाल सके सै, भगवान की मर्जी थी, बटेऊ तो चल्या गया। फिर तन्नै किसे बात की भी तकलीफ हो ना, वा तू हमनै आधी रात नै बता, हम तेरे खातर तैयार बैठे सां उरे। और के हेमलता, माड़ा मन ना करया कर। तकलीफ ना क्याहें की, भरया घर सै, पर है ना, ये एकली पै कोन्या रह्या जांदा। मैं न्यू कहूँ थी चंद्रपाल। हाँ, बोल बेबे, मन की बात है ना, बता दे। भाण भाई का किसने बांड्या सै? भाई, देख, तेरे तो सब क्याहें की मौज सै। भाई के बालक सैं, वे भी तेरे बालक सैं। हैं? इब रहगी तो ठूठ की ठूठ में रहगी। एकली का कोन्या बनाण खाण नै जी करता। मैं तो चंद्रपाल तेरे बहू बेट्यां नै गोद ले जाणा चाहूँ। बेबे, देख, ऊं तो मैं नाटदा कोनी, तेरे खातर कोई ना कोनी। तन्नै गोद ना माली से ना, मैं थोड़े बालकां तै बतला ल्यूं। अरे लेकै तो मैं इसक्यां नै भी चली जा, भाभी आल्यां नै भी। फिर न्यू है ना, तू एकला सै, आड़ै रह लेगा भाभी कान्या। ये बालक सैं, ये भी तन्नै बाबू कह हैं। तो मैं न्यू सोचूं थी, एक जणा मेरे धोरै चल्या जांता, तो मेरी भी दो रोटी घल जाए। चिंता ना करे हेमलता, तेरली बात भी सलाह घालांगे। आई है तो तन्नै खाली थोड़ी भेजांगे। अरे इसे म्हारे बालक कोनी जो म्हारे तै ऊपर को होगे नाटेंगे, कुछ ना कुछ राह जरूर घलेगा। बस भाभी, न्यू सोच कै आई थी, भरोसा है मन्नै मेरे भाई पर, मेरी भाभी पर। मखा ले बुढ़ापे में तीसरे दिन आड़ै बैठती तो अच्छी कोन लागूं। मैं तो न्यू कहूँ सूं, आड़ै ही रह जाणा ना, म्हारा भी सारा कर रह जा। हाँ, या बात भी ठीक सै। खेती है, बाड़ी है, और जिस घर में लुगाई ना रहे ना, उस घर में दूसरे चौपड़ कर जाया करें। के बात होगी, जमीन ठेका दे दे, घर का ताला मारा, नणद भाण भाई सो बतलाओ तो। तू ना समझती, आजकल दुनियादारी का कुछ ना भरोसा है। पीठ पाछे मनमाने के बेरा के कांड रच दे। हाँ। सारी समझूं सूं हेमलता। या बात भी बेबे तेरी ठीक सै, तू कह सै। भाई, हाँ। बालक छोटे होते ना, तो मैं ले जाए। भाई, थारा भी बूझना जरूरी है। हाँ, देख, बराबर के हो रहे सैं। बराबर के। बाकी देख, तेरे खातर ना कोनी अर ना बालक नाटैं, फिर भी नू कह देंगे, अक बाबू नै म्हारे तै बूझी भी कोनी, बूझ तो लेंदा। अर बाकी तू चिंता ना करे, इब आई सै तो किम 5-10 दिन तो डटेगी। अर इतने अपने बोल बतला लेंगे। भाई, मेरी गेल तो आज भेज दोगे तो मैं तो आज कोई बात ना, चा पाणी पी ले। हाँ, जा। संदीप नहीं तो दीपक, दीपक नहीं तो संदीप, कोई सा न कोई सा तो जागा तेरे गेल, माड़ा मन ना करे। ए बावली। आंख्यां पाणी ना लियावे, पहले बता। तेरे गेल हम सारे खड़े सां, बता। और मेरे तो दुख के पूछे है, मेरे में तो तेरे तो बहुत पहले पड़ गया। बोलिया तो है ना, जिद्दे बुझा का मुंह कर ले सै। छोटी बात सै। अरे उरे रहे, उरे सै दीपक अर वा बहू, यार इसने संदीप ने और उसने बहू ने उड़े भेज देंगे, इसका भी सहारा हो जाएगा। अरे बावला हो रहा सै के यार? किसको बात अरे कर रहा है? काम के प्रति पार्टी। अरे पार्टी पहला ले लेते हैं यार, तन्ने कौन नाट्या है? बस तू काम करवाई जा मेरा, मेरा जो काम करवाओ ना, उससे तो मेरे कीमत आओ है, ठीक सै, जो रुपया आओ सै। हाँ, हाँ। सुन, 5 एक मिनट रुक, फोन करूँ वापस। ना, के 5 मिनट है, इबे बात कर लो ना। किसका फोन था? ठीक हो गया। किस टिंगरी का फोन था? मेरे तो किसी छोरी का फोन कोन था, ठीक सै, मैं तो काम की बात करने रहा था, और काम के प्रति बात करया करूँ। मन्ने सारा बेरा है, कौन सा काम के फोन आवे है, ठीक सै। और अगर काम आले के फोन आवे ना, तो घर तै बाहर खड़े हो, बात ना करो। भीतर इतना बड़ा कर रहा है, पटमेली पड़ रही है किमे कमरे में बात करो, बैठक में बात करो, आंगन में करो, बरंडा में करो, पर ना लुक के ना खड़ा होना अकेला में। था बस, था बस, भीतर कड़िया चाल रही थी, ठीक सै, कई जने बात करण लाग रहे थे, वो बुआ भी लाग रही थी, तो बाबू के लिए बात करण खातर, चाचा के लिए बात करण खातर। आज की बात कोना तो है, ठीक सै, बुआ ना आई ना 2 दिन हो लिए। फिर ये भी बात करण थे, इससे मैंने फोन करो, उठ के बाहर ना आ गया तो था। फिर के बात होगी, वे बात करे थे तो, तेरा बड़ा घर सै, वे के सारा कब्जा कर, एक है ना मन थारे लखण अच्छे ना लागे। बिन काम का शक नहीं करना चाहिए लुगाई ने, ठीक सै, काम पर धंधा पड़े सै, ठीक सै, मैं काम के प्रति बात करया करूँ। और तो मन्ने झूठ ना बोल्या करो, मन्ने बेरा थम कितना पानी में हो, और मन्ने पागल बनाओ ना, जड़े मैं खड़ी हूँ, उठे ते खड़े होके ना भाज जाओ, के बात होई, और कान के फोन लगा के ना। तो ना, बिन काम की बात ना करया कर, ठीक सै, मैं तेरे ते प्यार करूँ सूं बावली, और किसी ने क्या ना करना है। बस झूठ ना बोलो, पहले मन्ने नू बता दो, फोन किसका, मन्ने इतनी देर होगी बकवास कर दी ने, किसका आ रहा था? फोन तो ही सही कह, एक बार फिर फोन बाज लिया। माँ, बावली ना आया करे, ठीक सै ना? हेलो, हाँ, अरे कुछ ना, बस काम की बात थी। आदमी कोन सुधर, मन्ने तो सुधारना पड़ेगा। मैं गेला छोड़ूं कोनी, आज मैं नू ही देखूंगी, कड़े ते जा, कितने लुक लुक के ना बात करके आओ, डिग्गी में जाओगे ना, गले जाऊंगी। आज देखी जाएगी, थारी खैर नहीं आज। गाड़ी तो जिब्बे खराब हो जाए। रेत में काला फिर रंग धूल जम जाएगी। यो पर्दा कर दिया करो ना आड़ा। अरे यो काला रंग सही है, कितना है कपड़ा मार लियो, पर न्यू है कपड़ा लागदा रहे ना, तो सात दिन चमकदा रहे। सही है, चीज की इज्जत करोगे तो वाही बात है, अपनी इज्जत करेगी या। एक बात बताऊं, साधन घर ते ले जा, घर न लियावे, इस ते शुभ के होते हैं? या तो सही। वो मैं न्यू कहूँ थी, या बुआ अपन भी जान की कब है? तो के करोगे? बेरा तो मन्ने भी है के बुआ ले जाण की कह सै, अर जब बाबू ने कह दी तो नाट्या भी ना जागा, क्योंकि बुआ के भी तो आगे पीछे कोई कोनी, आपां ए हां। अर आपां ए सारा नहीं लगावांगे तो लगावेगा कौन? अर फिर मैं तो फंस नू रहा हूँ। फैक्ट्री की बात चाल रही है, देखां फैक्ट्री लाग जा तो सारा काम सही हो जा। ये बुआ फैक्ट्री ने कौन संभालेगा फिर? और फिर वाए बात है, बाबू भी तो एकले हां आड़े। ये ताई और नू सोचेंगे, अब ये उड़े चले गए और इस बाबू ने आड़े छोड़ गए। छोड़ के गए, आज तो इकट्ठे रहंदे आए हैं। फिर भी ना सोच, इसी तो कोई बात कोनी। अर देख, मैं सदा ताई पाछे अर माँ पहले है, ठीक, पर मेरे तो इब टेंशन सी हो रही है, करां तो करां के? वो कोन कह्या करे के लाठी बीच बिचाले जान फंस गई, वा हो रही है अपने गेली तो। जब ये तो बाबू ने कहा था, देख ल्यो भाई, मखा देख ल्यांगे बाबू, जो थामने बढ़िया लागे, मखा वो ही कर ल्यो, थाम कहोगे हम तो नू ही कर ल्यांगे। इसे हम तो आड़े हां, इसे बुआ धोरे रह ल्यांगे। हाँ, रह तो ल्यांगे, ठीक सै, नू है बुआ का भी सारा लाग जाएगा, पर देखांगे, देखां बाबू का के डिसीजन रहे, के कह है के नहीं। अरे तो बुआ उरे आ जा तो ठीक रहे। उड़े आपां दो जने चालांगे और वाए बात बाबू एकला रहेगा और उरे सारा परिवार इकट्ठा है। वो घर कुकर छोड़ के आ जा बुआ, हैं? या भी बात मानण की है। नू काल नू काला पड़ा उड़े तो। बेरा है, नू कह देंगे, हाँ भाई, उड़े का आपके सासरे में धका दिया। अब फिर वा भी तो बात हो जाए, जब उड़े सब कुछ छोड़ के आओगी, देवर जेठां का नू हो जाए, फिर अक सब कुछ कब्जा ल्यो, वा तो गई उड़े ही रहो। कब्जा ल्यो, ना भी कब्जा हो तो गाम तो नू कहेगा, आपके भाइयां के दे दिया सब किमे। क्यों बुआ, कभी कालत कुटवाई, तो तू देखांगे। ओ, जे एक बात, मन्ने टेंशन ले, ठीक? फिर किते जाओ हो, कहाँ चढ़े हो तुम? ना, शाम ने ही जाऊंगा मैं। आज वो मनदीप कोन के? अच्छा। उसका ब्याह सै, तो आज शाम ने। घाल लिए के लत्ते सुंदरे? हाँ, घाल लिए माँ। बेटी, एक बात कहूँ? हाँ माँ, एक बात क्यों, दो बात कहो। देख, मैं तेरी सासू तो कोनी सगी, पर बड्डी लुगाई होण के नाते तन्ने एक बात कहूँ सूं। जिस मन तै ले जाए तेरी बुआ, उस मन तै जाइए अर खूब सेवा करिए अपनी माँ समझ के। कदे उड़े जाके तेरे ससुरा की नीची नाड़ करवा दे। माँ, किसी बावली बात करण लाग रही हो? अरे या सासू वाली बात आज तो कह दी है, आज के बाद ना कह दियो। आपने तो माँ तै भी बढ़ के प्यार दे राख्या है, और सासू की तो कदे याद ए ना आण देते आप। बेटी, इसा ही काम उड़े करिए के तन्ने मेरे ते भी ज्यादा प्यार मिले हेमलता ते। ठीक है ताई, मैं थामने कदे भी उलाहने का काम ना करवाऊं। अक भाई बहू आड़े आई थी और भाई हेमलता गैल लड़े थी। कदे भी माँ लड़के ना चालूं उनके गैल, हमेशा जिस तरह थारे गैल रही हूँ ना, नू ही रहूंगी। बेटी, आड़े तो किमे काम ना आवे था, तो मैं समझा दिया करदी, सिखा भी दिया करदी, पर तेरी बुआ का मेरे बरगा सुभा कोनी, बड़ा सा खड़्या सुभा सै। बुरा ना मानिए किसी बात का। कोई बात कोनी माँ, बड़ी लुगाई है, दो बात सुना देगी तो के छोटे बाप की हो जाऊंगी? आज तक मन्ने अर कदे तेरे सुसरे ने या दुखराई ना है, अर ना कदे न्यू महसूस होण दी इस ताईं, इसके माँ बाप ना जिंदे। तो हम भी कुछ ना कहां माँ, पर नू है थारी याद तो आवे करेगी उड़े। कोई बात ना, फोन फान करदी रहिए। मन्ने तेरे ते याए उम्मीद है कि जिसी भलाई उरे ले राखी है ना दोनों दुरानी जिठानियां ने, इसी ओड़े तन्ने एकली ने लेनी है। ठीक सै। ठीक सै। ले, उसका भी घाल दूंगी एक आधा सूट साला। एक आधे क्यों? ए बेटी। दिवाए ल्याइयो दुकान पर तै, तो नू है कद आओगी के बेरा। ना ले जावा दुकान पर तै, मन्ने बेरा सै उसका, न्यू कही संदूक में तो बांध दे ना भाभी। ठीक सै, तो किमे मेरी संदूक में देख लो, किमे आरजू जीजी वाली संदूक में। और न्यू करके पांच चार तक बांध दूंगी। ठीक सै, चलो। आ जाओ भाई। गेट खुला ही बुआ जी? कोई ना बड़ता, कुण बड़ा था? फिर भी बुआ बंद कर दो, डांगर ए बड़ जा और ना इब तो। तू कर लिया करिए, इब सारा घर तेरे ते ही सौंप दिया। तो थम भी बंद रखोगे घर में, बहू आ गई। फिर क्या हो गया, बहू आ गई तो, हैं? बेटा। बुआ, घर तो बड़ा है थारा। संदीप, हाँ। बैग ना धर दे आड़ै, या चटाई ठा। हाँ। अर खाट ठा के ल्या भीतर तै। भीतर ही? हाँ, भीतर धर दे। एक होना दिमाग रह रहा, बुढ़ंगड़ होगी, इब मौज हो जाएगी। ये पां पसार के सोया करूंगी बारी ताई, अच्छी खाट पर चा मिल लेगी, बेटा सेवा करया करेगा, बहू सेवा करेगी। और बात सुन, या देख, आड़े तो जाके सै रसोई, ए दैया रही, सारा सामान रसोई में धरया है, न्यारे न्यारे डब्बे हैं। अच्छा। न्यारे न्यारे डब्बे में न्यू का न्यू चमका बुआ जी, थम टेंशन ना लेओ, ठीक है, मैं अपना आप संभाल लूंगी। बस बेटी। और कोई काम ना होगा तो बता तो दोगे ना? और बता दूंगी, क्यों ना, धमका भी दिया करूं मैं। इतनी शरीफ भी ना हूँ, कह दे, बताता क्यों ना रहे? फिर कोई बात ना बुआ। ना बोझ मारो रे, हाँ। हाँ, इन तो बोझ बहुत मारया करती इनका डंडे। आए, आज न्यू होया सै अक बहू बेटे मिलगे। इब राज रजूंगी, क्याहें की दिक्कत नहीं होवै जमा भी। बस तम अपना काम करी जाइयो और खाई जाइयो और खवाई जाइयो तेरी बुआ ने। बुआ, घणी देर हो गई लाड तो, मन्ने न्यू बता दे, अपने किल्ले की इच्छी सै, बुआरा का टाइम चाल रहा है, बुआरा करवा दे, ठीक सै? ना तो तेरे गैल तो किसी ने तो वो बुआए होंगे, कौन बुआनिया है? अरे मेरे बेटा, इसने तो वाहे बात कर दी। रेती गेल्या रेती नहीं होया करती। किल्ले भतेरे हैं, साझे बट्टे पे देंगे, महीने में गदड़ देना रकम आओगी घर में, हैं? तू तो अपना नौकरी पेशा देख, कड़ै बालू रेत में रलागा। बुआ, नौकरी और फिर ठेका के रुपया आण लाग रहे, तो फिर नौकरी हाँ, नौकरी की देख बेबे, एक बात बता, नौकरी तो नौकरी हो सै, ठेके के रुपये तो थारे ती जोड़ूंगी, अकाउंट में पड़ेंगे, वह भी थारे पड़ेंगे, दो पीसे इस बहाने जुड़ भी जाएंगे बेटा। सारे का हफड़े मारा है ना, जब दो रुपये जोड़े हैं, अरे मन्ने किस ती जोड़ना सै? कह तू, और कह तू, और कह फिर थारा जो औलाद होगी उस ताई, और मन्ने के छाती पे धर के ले जाना है। ठीक सै बुआ, घणी आगे की सोचण लागी, फिलहाल तो आज आली सोच ले। आए बुआ, सारी बात आज ए करोगी के? चाह पानी कोनी बनाऊं के? संदीप सै ना, बचपन तै मेरे मन का है। मैं न्यू सोचू थी, कदे ये न्यू ना कह दे कि दीपक ने ले जा, और मैं चाहूँ थी संदीप ने लेकर जा। क्यों? मेरा तो शेर बेटा ही हो ऐसा। मैं बात कर बुआ, तेरी सेवा करण ते ही आगे। हमारा तो वो के कह्या करे सौभाग्य सै कि भाई सेवा करा। तम मेरी सेवा करो, मैं थारी सेवा करूंगी। मतलब भाई थारे तई धन जोड़ूंगी, न्यू दिखाऊंगी थारी बुआ माँ ने के करया और के ना करया। ठीक सै, टेंशन ना ले कोई बुआ। ये बना लिया बढ़िया ही चा। हाँ, इब ले बुआ बना। चा क्या की बनाओगे 3 दिन? भाभी, भाभी। हाँ। के करे सै आज? चाह भाई बना लिए। बना दे बेटी, मैं भी ले लूंगी एक कप। के कह था देवर? मैं न्यू कहूँ था भाभी, देख संदीप अर बोड़िया जाए पाछे घर सूना सूना कोनी लगदा? हाँ, सूना तो लागे है, इस आंगण में दो बहू घूम्या करदी, इब या एकली रहगी, सूना तो मन्ने भी लागे सै। के करूँ भाभी, मैं तो घर ना आऊँ ना, न्यू जमा खाली खाली सा दिखे सै। अर बस मन सा भी उचाट सा हो रहा है मेरा तो। जी ने टिका ले, चिंता ना करे, इब वे बालक थारे ना रहे, हेमलता के होगे, अर ओड़े ही रहेंगे। तेरे एक बेटा और एक बहू और रहे, ये भी तेरे हैं। बात तो भाभी तेरी ठीक सै। फिर देख, कै साल के करके ने जामे, फिर पाले, फिर ब्याह करया, अरे देवर। इब चले गए छोड़ के, तो याद तो आवेगी। याद तो आवेगी। फिर उस दिन बता दे ना, मैं इन्हें भेज दूँ, अर उन धोरै रह ल्यां आपां तो। भाभी, इन बालकां में फर्क तो के सै? फिर मन्ने तो न्यू चिंता सै, हेमलता बेरा कोनी किस तरह राखदी होगी उनने। चिंता ना करे उनकी, छोड़ दे सोच करनी। तेरी बेबे सै वा, दूसरी कोनी, अर सुथरी ढाल रखेगी। मन्ने बेरा सै, बेटा बहू बना के लेगी सै, तो फिर अपने करके रखेगी ना। ठीक है, बात तो तू, मेरे तो बिना काम का बहम हो रहा सै। बिना काम का फतूर बढ़ रहा दिमाग में। अर उरे किसी चीज की तन्ने कमी सै के? छोरा, बहू, मैं कदे दुख रहा सां? ना, किम्मे कमी कोनी। फिर रोटी खा, आराम तै रह। अरे मेरे तो सब क्याहें की मौज है, बस न्यू ए मेरे तो बालकां याद आएगी जिद मैं मखा भाभी ने बता दूं और तो कोई बात नहीं, महीना 20 दिन में फेट आवे, बालकां ने राजी खुशी की पूछ आवे। अरे इब तो थोड़े दिन होए हैं गए ना, तो फिर इब्बे जे जाके खड़ा हो जाएगा, तो फिर तेरी बेबे न्यू कहेगी, जे ना ही जी लागा था, भाई क्यों भेजा था? या बात भी ठीक सै। और फिर न्यू सै इब गए सैं, भुल्ली पड़दी सी पड़ेगी। ले महीने, 2 महीने, 4 महीने हो जाएंगे ना, लेकिन थोड़ी भुल्ली पड़ जाएगी, फिर मिल भी आऊंगा जाके ना। माड़ा सा बिच्चा पड़ जाण दे, फिर उन्हें भी न्यू एकले रहने की आदत पड़ जाएगी, अर तेरा भी जी लागण लग जाएगा। बस इसे बात खातर बुलाई थी, मखा मन की बात बता दे ना, तो थोड़ा बोझ हल्का हो जा। हाँ। हाँ, तो ये मेरा थोड़ी तसल्ली सी भी होगी। कोई बात कोनी, मैं तो न्यू हूँ भाई, अपने बालक है ना, सुथरी ढाल रहे हैं, उसने बेबे ने भी सुथरी ढाल रखे। कोई बात नहीं, सारे काम सही होंगे, भगवान चाहे तो उनका भी जी लग जा अर उरे तेरा भी लाग जा। ठीक सै तो। ल्याऊं हूँ, चाह बना दी होगी। बना ले, कोन चिंता करूँ। ओह, के करां? बालकां की मोह ममता इतनी हो सै, याद आए जा। सुणे के बुआ जी? हाँ। अरे। हो रहा। मिठाई? हाँ। मिठाई क्यां की? किस खुशी में ले आए मिठाई आज? सुणना पहले तो, किस खुशी में? हाँ, ये बता दो। मन्ने पहली सैलरी मिली। अच्छा, तनख्वाह मिली है? हाँ। ले पकड़ी है। हाँ। ले पहले तनख्वाह दिखा। हाँ, तनख्वाह? पहले मुंह मीठा तो करवा दो। कोई बात ना, मुंह मीठा तो सारा दिन डब्बा अपणा धोरे ना रहेगा। ले भाई छोरे, न्यू भरोसा था मन्ने, मन्ने बेरा था, मेरा बेटा कामयाब होण का है, कामयाब होके दिखा दिया। हाँ। हैं? और उड़ै पड़्या रहे, उड़ै ना तेरा लागण का जी करे, और ना तन्ने कोई किमे कहे, अक तू लाएगी। देख ले, बुआ नै आंते ला दिया काम पे, हैं? बुआ, बात तो किमे बात कोनी। गिणे क्यां तै, पूरे हैं। ए, पूरे सैं ना, तो ले, ये तू राख ले अपणे खर्चा पाणी के, और ये आज जाके और बैंक के भीतर। बुआ, बैंक के भीतर? है ना बेटी? मैं किमे तो बाबू धोरे भी तो पुछाऊंगा। अर इन तै के हो सै, ये तो भाड़ा किराए के भी कोनी। कर दी ना वाए बात। अरे बेटा, मेरे बावले बेटा, तू न्यू बता, तेरे बाबू के धोरे तू होंता अर जै तू नौकरी लाग जांता, तो तेरा बाबू रुपये अपणे धोरे थोड़ी ना राखता। बुआ। वो खर्चवा देता। उसका सुभाव इसा ए है, इब आड़ै रहेंगे, दो पीसे जुड़ेंगे, तो आगे तम काम आओगी, काल नै बालकां नै दिक्कत ना होगी तेरे में। 5-7 हजार तो गेरने पड़ेंगे, बाबू धोरे कड़े तै आवेंगे कमाई। हाँ, तो जरूरत के है? अच्छी रोटी खाण लाग रहे, भाभी खूब सेवा पाणी करे सै। और जमा कल भी फोन आ रहा था, न्यू बोल्या, "बेबे, चिंता करण की जरूरत नहीं, अपणे बालकां में राजी रह, मैं भी आड़ै मौज तै रहूं हूँ, कोई दिक्कत आली बात नहीं।" देख, उड़ै भी फैक्ट्री खोलण की सोचूं था, अर वा कोनी चल। ये के बात? पहले इस फैक्ट्री में रह के सुथरी तरियां काम धंधा सीख के और फिर मेरे लेखे किते खोली। ये फैक्ट्रियां इतनी जमा होंगी बेटा, ना बेरा होता तन्ने। पर तमने कौन समझावे? थारे तो नहीं होगा। कोई कमाई कोनी करी मन्ने तो। अरे या पहली कमाई थी, मन्ने सोचा था बाबू तै। अरे बेटा, ये थारे ती जोड़े जाण लाग रही हैं। तेरी बुआ के ना तो औलाद अर ना तेरी बुआ का फूफा। मन्ने न्यू बता दे, ये रुपये के करण नै लेणे हैं? सिर्फ न्यू अक मेरा संदीप आगे चाल के मौज ले, मेरे संदीप के बालक क्याहें के नदीदे ना रहे। अरे मेरी कमाई भी तेरी है, अर तेरी कमाई तो तेरी सै। अर रही बात तेरे बाबू की, जो उड़ै दुख पाओगा तो अपणे भाई नै आड़ै ले आऊंगी। कोई बात ना बुआ, तू नाराज ना हो। ठीक सै भाई। सारे रुपये धोरै राख लिए, पूरा महीना हमने भी तो खर्चा चाहिए। मैं भी न्यू चाहूँ थी कि मेरे से भी दो, 2-3 हजार की, मेरे भी तो खुद के खर्चे हैं। कोई बात कोनी, किमे गलत बात कोनी बुआ की। अर देख, इब तो माँ है, अर माँ तै भी तो आपां नै देणे पड़ते रुपये, और ये सैलरी माँ के हाथ में धरनी पड़ती। तो ये आज तो अपनी माँ है, तो क्यों टेंशन ले रही है? तन्ने जो चाहिए वो बता दिए, और ना बुआ पे ही मांग लेगी तो कोई वो छोटी ना हो तू। या बात कोनी कहंदी अक बुआ तै क्यों दिए हैं, पर बुआ नै खुद सोचना चाहिए ना। लेकिन 2-3 हजार रुपया महीने के हुआ है, ये बार बार मैं बैंक में थोड़ी जाके कढवा के ल्यावांगी। किमे बात कोनी, टेंशन ना तू मत, तू इतनी भड़क ठा रही है, इस तरह मन खट्टे हो हैं, अर मन आपां नै इकट्ठा कोनी करना। आई महीने बुआ जी न्यू ही करेगी, सारे रुपये बैंक में जमा रखेगी, 2-3 हजार रुपया हम दुखी हो जावांगे। किमे दुखी कोनी हो, ठीक सै, जिसा चल रहा है ना, उसा चलण दे। बुआ तो अपनी खातर ही तो करण लाग रही है कि भाई इनका आगे सुधरे, अर बुआ नै बता के छाती धर के ले जाणा। फिर वा बात तो है, इब न्यू है। ले, ये कंजूसी बरते जावां, फिर वा रुपये के काम आए। कोई बात ना। अरे यो प्रसाद, यो पहले है ना मिठाई मंदिर में चढ़ा दी और पाछे खा लियो। इब न्यू कोना ले, मुंह मीठा करवा दो, रुपये लेके गई। कोई बात ना तो। बुआ भी। कोई ना। माँ, न्यू करे, या रस्सी खोल के मेरे गल में घाल के मन्ने मार दे जान तै, जिद पड़ेगी पार। बेटा, किसी बात करे है? मेरे धोरै के बच जागा तेरे पाछे? मरो तेरे दुश्मन। मरना पड़ेगा लास्ट में मन्ने तो। जिंदगी में के तेरी बहू मार देगी मन्ने? क्यों रे? उस तै न्यू पूछ ले, पहला बुला तो ले, पहला उस तै पाछे पूछांगे उस तै। सैकड़ा वा। क्यों, बात तो मन्ने बता दे। सुणे के? क्यों गाल में जुलूस काढ़े है? जुलूस काढ़ना माँ। ए आज नहीं तो अर्जू। कोई दिन पाछे काढ़ां जुलूस। रुक जा, मैं पूछ लूं, तू छो मना आवे। इस तै न्यू पूछ, के सांग बना रखा है इन्ने? ले बार बार मैं फोन कर, बार बार मैं फोन कर, के मतलब सै फोन करण का? मेरी ऑफिस में मीटिंग थी, और मीटिंग के दौरान बार बार मैं फोन करण लाग रही थी या। क्यों कर रही फोन? झूठ बोले माँ, मन्ने इतनी बार फोन मिलाया, busy, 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 busy. अरे फोन बिजी था, थम बिजी थे? अगर मीटिंग थी तो बिजी क्यां तै हो था फोन? माँ, इस तै बात न्यू पूछ ले, या फोन करे क्यों थी? धणी है मेरा माँ, मैं चाहे कोए फोन करूँ, वा मेरी मर्जी है। एक बात बताओ भाई, मैं फोन करूँ तो इनकै दिक्कत, ना पूछूँ तो इनकै दिक्कत, क्यां तै? क्यों ना पूछ सकती मैं? मैं जब फोन करूँ ना तो बिजी बिजी, और घणा पाछे ना किसे का फोन आ जा, भाज के ठा लेंगे। सुन ले माँ। बेटा, मन्ने तो थारी बात सुन के हंसी भी आवे और गुस्सा भी आवे। कौन से नै तो धमकाऊं और कौन से नै पुचकारूं। मन्ने तो रोणा आवे सै इसने देख के ने, खराब माटी करवा रखी ना मेरी। बेटी, तू क्यों फोन करया करे? खराब माटी तो मेरी हो रही है माँ। उड़ै जेई आ रहा था, अर जेई मेरा मुंह कां देखण लाग रहे हो, सांग के हो रहा तेरा? बार बार मैं फोन किसके आने ला रहे हैं? एक बार फोन ठा के कह सकता था मैं मीटिंग में हूँ, उसमें मेरा कोई दोष कोन्या। ए बेटी। घर गई ना, इसतै अच्छी तो मैं चली जाऊँ और इस घर तै मन्ने गोद ले ले और बुआ ठीक रह जाती। क्यों चली जा तू? मान क्यों लेंदी? मेरी तन्ने लड़ना है, घुलना है, किमे पूछना है, किमे काम सै, घरां भी आंदा होगा सब। माँ। मेरे सिर्फ या रड़क सै, मेरे फोन क्यों कोनी उठावे? सीधी ही बात सै, के तन्ने समझा ले ना, मैं मर जांगा, देख लिए, और किमे कोन्या। हाँ, देख्या, साफ साफ नू तो बताई ना जाती, बात किस तै करे, मैं मर जांगा। इसे है ना, ना मरया करते, थम मर गए तो फोन ए, चुप है। करेगा, ए बेटी, पूछ लो ना। चुप है, शुभ शुभ बोल, न्यू नहीं बोल्या कर अपने आदमी के बारे में। आदमी खुद भी तो बोल के गया ना माँ, तुम समझा लो ना, ठीक है? वो फोन रखना छोड़ दे तू, और किमे बात हो तो सांझ नै पूछ लिया कर बेटी। उननै नू कोनी कही जाती कि तू फोन ठा लिया कर बेटा। बेटी, वो नौकरी करे सै बाहर, और 70 ढाल के आदमियां में बैठे है, तन्ने के बेरा इस बात का? हाँ तो माँ ठीक सै ना, आदत कोन छूटे मेरी भी। या तो छोड़नी पड़ेगी। बाहर नौकरी करनी आदमी, तन्ने बेरा कितनी समस्या हो है। माने कोनी किसे की। आग बाले हैं, अरे, अरे, राख खिंडी खिंडाई छोड़ जे, न्यू कोनी ले, कट्ठी कर जा, बाड़ा में कोई और आवे, और आवे। किसका बाज गया? काम भी कोनी करण दे। ओ, सुनीता, हेलो। हेलो। हाँ बेटी, ठीक सै के? हाँ, राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। सुना। थम ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी, तेरी आवाज सुन के और भी ठीक। हम भी ठीक सां। वो माँ, मन्ने एक जरूरी बात करनी थी थारे ते। बोल बेटी, मैं के तेरे ते न्यारी हूँ? वो मैं नू कहूँ थी, ये बुआ का थोड़ा चाल चलन बढ़िया ना लागता। के बात, गैर चाल है? ना, इसी तो कोई बात कोनी। तो? बस म्हारे गेले थोड़ा दोगला व्यवहार सा करे है। थारे गेले दोगला व्यवहार करे है? के मतलब? वो थारे बेटे की तनख्वाह आई ना, वा भी बुआ ने सारी बैंक में जमा करवा दी। तनख्वाह क्यां की? वो माँ, थारा बेटा नौकरी लाग रहा है ना, बुआ ने खेती संभालण की तो मना कर दी थी, नू बोला नौकरी कर ले तू। तो वा पहली सैलरी आई ना, वा बैंक में जमा करवा आई। फिर या तो अच्छी बात सै, नौकरी लाग गया या बढ़िया बात, और उसते बढ़िया बात तेरी बुआ रुपये इकट्ठे करे है, तो थारी खातर करके जागी, के छाती पर धर ले जागी? तो माँ इतनी थोड़ी ना होया करे, जब हम बरतां रुपये तो देती तो कोन्या, जरूरत पड़े जब भी रुपया ना काम आया तो फिर कमाण का के फायदा? ए बेटी, तेरी बुआ अच्छी बहुत सै। नू ही लागे माँ अपने, अर इब तक है ना, नू भी कोना के ले गोदनामा करवा दे, जिकरा ही ना ठाती। जिकरा ही ना ठाती। और के? गोदनामा तो बेटी करवावेगी वा, जब न्यू लेगी है अपने बना के, तो सारे काम होंगे। फिर एक तो नू है करवाना ही करवाना, नाम कर कर के एक और न हुआ, और एक नू है छोड़ राख्या ढीला, कल ना बुआ फिर उल्टे भेज देगी फिर। बेटी, उरे की तो चिंता करिए ना, ना तो तेरे सुसरा की करिए चिंता, और ना घर की करिए। पर न्यू है, ओड़े उसका मन जीतेगी, जिबे तने वा ताली कुंजी देगी। तो माँ और क्यूकर मन जीतूं? सारा तो घर का काम करण लाग रही, खाट पे बैठी ने चाह देण लाग रही, खाट पे बैठी ने रोटी देण लाग रही, और नू बताओ के करूं? सारा कहना मानण लाग रही उसका। ऊं तो राजी राजी बोलदी होगी। ना, ऊं तो राजी राजी बोला है, बस ये काम मन्ने तो पसंद कोनी। तू चिंता ना करे, इब तो मैं आ रही हूँ घेर में, घर न जाके आ तेरे बाबू ते बात करके फिर मैं बात करूंगी हेमलता ते। ठीक है। हाँ। और बाबू ठीक है ना माँ? हाँ, सारे ठीक सै, याद तो ले आवे है थारी, पर ऊं ठीक सै। ठीक है, और आरजू जीजी ठीक है ना? आरजू भी ठीक सै, दीपक भी ठीक सै बेबे, आरजू का सुभाव का तो तन्ने बेरा है, खड़्या सुभाव सै। कोई बात ना माँ, समझ जाएगी भाभी। और चल, ठीक सै तो। ठीक। कर ले काम। नहीं न्यू कह देगी फोन पर लागी रही। ना, मैं तो घेर में ही आ रही थी लाकड़ी तोड़न ने। अच्छा, ए बेटी, काट दे और देखे, और देखे। ठीक है। हाँ काका, आ गया दीपक? अरे काम था तेरे ते जरूरी। भीतर ही आ जाओ, भीतर कर ले यार बात है। थारा भी जमा तावल हो रही थी। बेटा, भीतर बात करने की बात तो भीतर ही करूँ यार। फिर? भीतर बात करनी की कोनी। फिर? देख, तेरी माँ सै, बोड़िया सै, तेरे ते एक गलत बात करनी है मन्ने। तो काका बताओ ना, के बात सै? अरे मेरी माँ तै बात कर लियो ना, तो सारी बात हो जानी थारी की। तो मैं जाके मेरी माँ तै बताऊंगा सारी बात। अरे बेटा, यह तो आंट सै, तेरी माँ ने जब बेरा पाट गया ना बात का, तो वा नाट जाएगी, वो बात बनाए कोन की फिर। काका, बातां ने छुपाओ क्यों सो? सीधी सीधी बता दो ने, नीचे नजर करा की है, आंखां में आंख घाल के बताओ। सीधी बात बेटा या सै, मेरा नाम हो 4 किल्ले, और वह मैं तेरा नाम कराना चाहूँ। ना काका ना, मन्ने कोनी चाहिए। वा जमीन संदीप की सै, और संदीप का नाम होनी चाहिए, ठीक सै? थारा नाम सै, पाछे संदीप का नाम आ जाएगी, तो अच्छा है आगे। अरे बेटा, यह बात कहूँ सूं, संदीप के उरे थोड़ी सै, संदीप ने तो तेरी बुआ लेगी और उसने वो गोदनामा करा देगी और उड़ै आली जमीन सै ना, वो सारी संदीप का नाम आओगी। काका, किसे का नाम आन दियो, मन्ने कोई मतलब कोन्या, ठीक सै? संदीप का नाम आवे ना आवे, उससे मन्ने कोई मतलब नहीं। तेरी जमीन पर संदीप का होना चाहिए, उसे का होगा। बेटा, तेरी बात जायज सै, लेकिन जो मैं कह रहा ना, वो सोच समझ के कहूँ सूं। मेरा के भरोसा रहे, आज सूं तड़के कोनी, बूढ़ा सूं, बेरा कोनी कद राम का बुलावा आ जा। इसा क्यों बोलण लाग रहे हो? अरे क्यों बुलावा आ जा? इबे तो घणे काम करने थमने। बेटा, अमर कोई कोनी होया, अर जो जम्या है ना, वो मरेगा। फिर देख, जब मेरे किमे हो गया ना, तो वा जमीन सीधी संदीप के नाम चढ़ जाएगी। उसका आड़ै भी है कोई जगह, और उड़ै बुआली में भी हो जाएगा। दो दो जगह किस तरह बात बनेगी? अच्छी बात है, उसका हक दोनों जगह होना चाहिए। उड़ै गोद लिया बुआ ने, तो वो हक है, हाँ, उड़ै जाम्या है, तो यो हक है। ना बेटा, एक बात बता, अरे उन्हें कितने दिन हो गया ने, रोटी कड़े खां सूं मैं, थारे धोरे तो खांदा हूँगा। फिर काका, रोटियां खातर जमीन नाम करवा लिया? अरे, एक बात बता, अरे एक बात, कुत्ता हो ना, वो भी रोटी टूक का तो वफादार हो सै, और मैं तो इंसान सूं, अरे मैं वफादारी कोन दिखाऊंगा? काका। बेटा, बस नुए जिक्रा कोन करया, जब तेरी माँ का जिक्रा करूँ ना, वो बिरदी नाटर, अक देवर मैं नाम कोनी होण दूं। काका, ना, या नाटू तो मैं भी सूं। ना, कोन नाटना, तने या बात माननी पड़ेगी, नहीं तो फिर मैं देख, वा बात कहूंगा ना, तो तू फिर नू काका के कहण लग रहा सै। काका, किमे ना बोले। हाँ, ठीक तो सै। समझ गया ना, तू समझदार सै। जो करना चाहो कर ले, पर एक बात बताऊं, हाँ। या जमीन तेरी और संदीप की ही रहेगी, मेरा नाम वैसे करवा दे। हाँ, कोई बात कोनी, तू तेरा नाम करवा ले, वा फिर तू भाई म्हारे नाम रही जाए, कोई जाए, फिर मेरे नू तसल्ली हो जाएगी, अक मन्ने मेरा फर्ज पूरा कर दिया। बैठो, चलो। आजा, बैठ, यो काम करके आणा सै तावळा ए। इसका भी क्या हो गया, चाल के ना देखता ये। बुआ। हाँ? कित जाओ? ए, मैं जा के आऊँ एक बार, काम सै किमे। काम? फिर भी किते जाते भी होगे। ये तो के सारी बात बतानी जरूरी थोड़ी ना, कचहरी ती जाऊँ। फिर भी बुआ, एक बार बता तो दो, के काम है? नु है, वहाँ से मेरे हो जाओ तो थारे बेटे ने बता तो दूंगी मैं। तो बेटी, सारी बात बतानी के जरूरी हो है, एक आधी बात मैं भी राखनी चाहिए। कोर्टा ते जाऊँ, संदीप आवे तो बता दिए, मैं बुआ कोर्ट में जा रही है। ठीक सै बुआ। मैं भी किसी पागल हूँ, चलती ना टोकूँ थी, चोखा बुआ छो मैं ना आई। ले, जरूरी काम जाती होगी। बुआ। हाँ। वो कोर्ट में गए थे ना तुम? हाँ, कोर्ट में गई थी। तो कोर्ट में गए, गोदनामा लिखवाण गए, हमने लेके ना गए। तन्ने के बेरा गोदनामा लिखवाण गई? बेरा न, मेरे मन तो न्यू सोची, वा भी क्या थी, नु ले, बुआ तो कोर्ट में जा रही। चापलूसी ना करया करो भाई, ठीक सै? बुआ। मैं कित जाऊं हूँ, कित ना जानती, के करूं हूँ, के ना करती, तमने घणा ध्यान देना जरूरी है के? ध्यान देने वाली के बात होती, बस मैं न्यू ही पूछूं, गोदनामा लिखवाण गई थी कि के काम गई थी? तो फिर ते लिखवाया ही तो लिखवाया ही। के लिखवाया ही? के किसके लिखवाया ही? तो बुआ नू क्यूकर बोलण लाग रहे हो? थारे तो प्यार ते तो पूछण लाग रहे हैं। तो प्यार तो पूछण ना, न्यू तो तू जानती है ना, बुआ कित जा सै, न्यू यो आंती है, बुआ के करके आई सै। ये बुआ ने अपनी मर्जी तै किमे करण दोगे कि ना करण दोगे? तो किमे तो करके आई होगी बुआ। नाम करवा के आई सूं, धरती तरवा के आई सूं। धरती तरवा, धरती किसका तरवाया ही बुआ? के बात? किस किसका करवा के आई हो ना? किसे का करवा के आई हूँ? तमने इस बात के मतलब है बाण? तो बुआ, हम क्यां खातर हां? फिर क्यां खातर गोद लिए थे जो तू जमीन ने किसे और के तरवाण लाग रही है? इतना उछलण की जरूरत ना है। गोदनामे का मतलब यो ना होता, किते लिख ना राखी अक तू मेरा गोद सै, समझ गया? गोद देवै है ना तेरा बाबू तो बचपन में दे दे है। रही बात जमीन की, मेरी जमीन, अपनी जमीन ने किसका नाम करूं? थारे ती छाछ दे राखी है ना, टूक देऊं ना खाण ने। तो बुआ, हमने ल्याण की क्या जरूरत थी, जब जमीन है और किसी का नाम करवानी थी? अरे तो बुआ, म्हारा सारी चीज थी, छात भी थे, बेघर कोन थे जो तू ठा के ल्याई है। और बचपन तै हमने कोई मतलब कोनी, पर पहली बात तो या, हाफड़े मारण की जरूरत ना है, कड़े तू न्यून पकड़ के खींचा है, न्यून तू पकड़ के खींचा है। हम किमे ना करते, ना थारे तै स्यामी बोलते, ना हम हाफड़े मारते, और ना हम जबरदस्ती आए, हम ले मेरी जमीन थी, मेरी जमीन थी, मन्ने जिसका भी नाम करी, उसका कर दी, ठीक है। तमने इतने दिन आड़े रही हो तो खाया भी है। खाया है ना तो कमाया है, जिसा गदरदनी तन्ने खोस के हाथ में के बैंक में जमा कराया यार, तेरे भी। के जुल्म कर दिए, बैंक में जमा कर दिया, भुंडा काम कर दिया के? तो अच्छा, हम एक एक रुपये दुखी भी हो ही जावां, कमाई भी जावां। ये तू हिसाब किताब लाण आला हो गया के? हिसाब किताब ला दिया तन्ने बुआ, हमने को लाया, तू लगवाओ है। बस तै, ठीक सै, कर दिया ना, मन्ने तो कर दिया। जब मैं नाटूं थी ना, सोच समझ के चालियो। हाँ, तो इब नाट ले। मन्ने के बेरा था बुआ, दो मुंह सांप लिकड़ आओगी। बात सुन रहे छोरा, तमीज तै बात करे। तमीज बुआ तै भूल गई, हाँ। ठीक है? जो तू न्यू कहे ना कि छाछ दे दी, इसा मेरा बाप ने सब किमे कर राख्या था, न्यू कोनी के हम रोड के ऊपर बैठे थे। हाँ, तो कर राख्या था तो ले लेना अपने बाप पे जाके ना। हाँ, तो बस तो ले लेंगे। अब मन्ने ना बेरा था, मन्ने तो सिर्फ न्यू देखे हो तम, अब तम सो किसे, तम तो बुआ, किसे भी कोनी तू कित्ते तै कोनी, मन्ने तो न्यू देख्या है। ना बड़ी रहने दे। हाँ, तो बस तो फिर। फिर कोई बात कोनी, जिसका नाम करवाई है, वह सेवा कर देंगे, हम तो मुंह खोरी करांगे। बस। हाँ, माड़े। मैं कद कहूँ बावली, अब तम मेरी काल ना घर ते भी काढ देगी, ये तो जमा करवाण लग रही है अपनी कमाई। अरे या छात सै, इस तरह रहो थारी मर्जी, ना रहो थारी मर्जी, थारा जी करा। हाँ ना, तो जा फिर, और करवा लूंगी सेवा। देख लिया ये काम है, जब तो आगे होके आगे झोला ठा के ने। बस मेरे पै ही भोंकण ना टाइम कोनी, और ना मेरा दिमाग इतना। पहले बुआ खागी, तू मन्ने न्यू बताओगी के मैं कहूँ थी ना कहूँ थी। भाभी, भाभी, सुणस के? हाँ। तेरा कोनी कड़क। अब तावली आ एक बे। आऊं सूं। आवे के सै, जुल्म हो गया। तावली सी आ जा ने, के करण लाग रही सै? के बात होगी? ठीक ठाक तो सै? ठीक के कोनी। के हो गया? बस बेरा नहीं, बाहर गया नहीं, और किमे न किमे इसी टेंशन में भरया होगा, मेरा और कालजा काढ दे। कालजा के, मेरे तो पायां तले धरती लिकड़ गई, बात तो इसी सै। के हो गया काका? बेरा नहीं भाई, बताओगा जब बेरा पाट। अरे बताऊं के, वो हेमलता ने सारी जमीन आपकी नाम करवा दी और उनका संदीप का ना गोदनामा दिया। क्यों, के मतलब सै? या तो बात कहण लाग रहा सूं। फिर लेके क्यों गई थी तो? अरे या तो समझ में कोनी आ रही, जब वो गोदनामा नहीं लेना था और जमीन नहीं देनी तो क्यां खातर लेके गई? मेरे नै उरे राख लियो। अरे चिंता ना करे, उरे ईब ले आइए, के जुल्म की बात होगी। अरे ईब आड़े किस तरह ले आऊं, आड़े भी के बताऊं? के बताना सै, ये रहवैं उड़ै, वह रह जांगे। अरे रही तो जांगे, फिर बता, अगली ताईं दे दिए उल्टे ल्यावां, भुंडे कोन लागांगे के? या बात तो उसने सोचनी चाहिए, अक बालकां ने लेगी थी सिर धर के, तो राखने चाहिए। उसने तो शर्म तार दी सारी। मैं तो मखा भाण सै, हैं, भाण भाई का किसने बंड्या, उसकी मदद करी। इब के करना है? उस टाइम पे नाटे था ना, ना भेजे, टाल कर दे भाई। अरे भाई, छोरी सै ध्यानी, न्यू भी कोन देखी जा, उसका आगा आगन गेले पूला, के करां? तो या ही तो गलती सब हुआ की उसकी। भाभी, इब किम्मे कोन करना, उड़ै चालना पड़ेगा दीपक तन्ने भी। नीता का फोन आया, न्यू कह तावली आ जाओ। कोई बात नहीं, बस बात वाए सै। इबे चालना पड़ेगा के? इबे चालांगे और के। इबे बाबू। फोन आया तो इबे बुलाओ ना। चलो फिर। तू न्यू कर बेटी, कुआड़ बंद करया, साइड दे, इबे चाल। आ जा, साइड दे आ जाओ। आड़ा मना कर, हम तेरे गेल हां सारे। कोई बात कोनी, डरे ना। अरे तो गेल उसने के करया, ये थोड़ी सोचो तो सही। सोच लेंगे, आगे सोचांगे, चल। चल, पूछांगे जाके ना। सोचांगे, करांगे के। चल भाभी। सुनीता। राम राम भाई, राम राम। के बात सै? कड़ै तेरी बुआ? कड़ै बुआ रे? बुआ! हेमलता। ये कौन सुणे? के बात होगी? के हो गया? हेमलता, राम राम। राम राम। के बात, क्यों तंग राखी है बालक? क्यों? मन्ने के कर दिया? के काढ लिया ना बालकां का? बालकां काढ राख्या तेल। रुपये 40,000 कमाऊं बाबू, 3,000 रुपये दे है, 2,000 रुपये दे है और सारे आपके खाते में गिरवा ले है। क्यों है? बस इसे में चलाओ खर्चा, सारा घर खर्चा, इसका लत्ता कपड़ा, मेरा लत्ता कपड़ा, उसे में चलाओ। अरे मन्ने नू भी कही ना, मेरे बाबू तो 1000, 2000 के, तेरे बाबू ने जरूरत के सै? अरे चाहे ना जरूरत हो, मेरा बाबू सै ना, कोई मतलब नहीं। फिर तेरा बाबू है तो तू अपने बाबू धोरै रह ले। और जमीन? हाय बेबे, तेरा छोरा गोदनामा भी कोनी लिखवाया और जमीन भी और किते नाम करवा दी, इसे खातर ले आई थी के इन्ने? तेरी का बुआ, यो के सांग सै? के मतलब सै? अरे तेरी बुआ ने तो बोलण दो, किमे कहवेगी। क्यों चिचाओ हो तम? बुआ चिचावा ना के, के करा था? तो लेके आई थी ना। फिर लेके आई थी तो के जुल्म कर दिए? अच्छा। अरे क्यों हाँ गोदनामे? बुआ। खंदा दे के भाई अपनी बाहणां के। अरे तू खंदा दे तो नू बता दे रे। खंदाण का तरीका अलग होया करे और ल्याण का तरीका अलग होया करे। अर नू कह दे, मैं नू लेके जाऊँ हूँ सेवा पाणी खातर, नू भेज दे रे इसने। जबान ते कही थी, अक मैं गोदनामा कराऊंगी और मेरा जो सब किमे सै इसने दूंगी। और डोड कुंगरा के गोदनामे होया करे। बुआ खराब माटी करने ले आई थी के इन्ने, आपके घर ना थे ये, अच्छा भला कमावे तो मावे। एक बात बताऊं, आड़ै आया तो नौकरी लग गया, ठीक है, ना तो उड़े के सड़ के सड़ मर रहा है। आड़ै आया तो दूसरी बात या, पूरा घर रहण न दे रख्या, रोटी खाण लाग रे, पाणी पीण लाग रे। भीख मांगे थे, इसका डबल घर था उठै। म्हारा बढ़िया घर था, और सै भी। ले जा, गया कोनी। ले जावांगे, म्हारा सै, ठीक सै। भाई। तन्ने क्या करा बुआ फिर? रोला ना करो बेटा। और फिर बुआ अपने झोले, चलो। बैग नू उठाऊं ताई, पहले मेरे जो रुपये कमावड़े हैं ना, जो जमा कर रखे, धड़ में रखे, वे लूंगा। तू क्यों ना कहती अक जमीन तेरे नाम करवा रखी है मन्ने? मेरी माँ का नाम? हैं? माँ। बोलती क्यां तै कोन्या? बोलण दे भाई। हाँ। और हाँ, के था? और के करेगी? अरे ये बालक तेरा भाई के, तेरा खून सै यो, इनकी ना होई तू, तो और किसे की के होगी? मतलब? भाभी, मन्ने वा जमीन न्यू तेरे नाम करवाई थी कि मेरा पीहर बण्या रहेगा, तू राजी रहेगी, तो मन्ने या जमीन ज्यां तै तेरे नाम करवाई थी। मतलब, रुक जा भाई, मैं जवाब दूंगी तेरी बुआ ने। इसका मतलब तो यो होया कि तू म्हारा जमीन नाम ना करावे तो हम तन्ने बड़न कोनी दें। के बात, कदे तेरी आ बैठ ना करी हो, कदे तेरे सिर पर हाथ ना धरया हो, कदे खाली पल्ले खिंदाई हो, वा बात, उसका जवाब दे तू। हाँ तो के जुल्म हो गए भाभी, तेरे नाम करवा दी। के मन्ने बुरा तो नहीं करया, मेरे देवर जेठां का तो नाम नहीं करवाई है, और वो भी क्यों करवाई है, तम मेरे अपने हो। अच्छा, इसका मतलब तो यो होया कि जो ना मिल्या उसकी तो तू आस करे सै, और जो तेरे धोरे सै उसने तू बारह बाट करे है। अरे यो तेरे धोरे आ रहा, 40,000 रुपये तन्ने तनख्वाह के देण लाग रहा, यो तो तेरा कोनी होया। और मैं पराई बिगानी जाम्योड़ी, तेरे गोत में ना रलदी, तन्ने मेरे ऊपर विश्वास कर लिया, मेरे ऊपर जमीन नाम करवा दी तन्ने, के पीहर में भाभी आण देगी, जाण देगी, मेरा सिक्का जम्या रहेगा। मेरी बात सुन, मेरे सुसरे के भतेरी जमीन सै, ठोसा पे जरूर गुड़ गुड़ जा, तेरी जमीन उल्टी ले ले, बाकी बालकां में दुबात ना करण दूं, यो भी मेरा है, यो भी मेरा है। बुआ, अपनी जमीन ने उल्टी ले ले, सिर पर धर के नाच ले, म्हारे घर में आण जाण की कोई जरूरत ना है। आई बात समझ में? ना म्हारे तै कोई मतलब राख लेगी। अर काका, एक बात मेरी भी सुन ले, तेरी जो जमीन तन्ने मेरा नाम करवाई थी, वा जमीन तेरी उल्टी नाम करवाऊंगा, के संदीप पे नाम करवाऊंगा। मैं भाई काका ने नाट्या था, काका तेरी जमीन तेरे धोरे राख, ठीक सै, मन्ने भरोसा कोनी बुआ का, अर वा अपनी की लास्ट में आके ने। हाँ भाई, मन्ने भी तेरी बुआ की जमीन का लालच कोनी, मैं तो इसने न्यू आजमाऊं थी कि या कितनी गिर सके है। इसका मतलब यो होया कि मैं दीपक ने और आरजू ने तेरे धोरे भेज दूं है, तो तू मेरे ते नाता तोड़ ले, तू इसका नाम करवा दे रे सब किमे। जमीन है। हाय बेबे, नू ना, थोड़ी बहुत शर्म है। नू ना रखे, दो दो बीघे अर चौपड़ोड़ी, दोनों हाथ में लाडू कोन रवे। असली हक तो बुआ तेरे देवर जेठां का सै, म्हारा हक भी कोन्या। भाई भतीजा का कोई हक ना होंदा उस जमीन के ऊपर, ठीक सै? अरे बुआ, तेरा के मैं नौकर बण्या, ना मेरा बाप मन्ने मालिक बणाता, फैक्ट्री खुलवाता मेरी। तेरी खातर मैं मखा कोई ना, मेरी माँ है बुआ के, जब मन्ने आड़े रहना है तो। खुल रही सै भाई फैक्ट्री, ठीक सै? अपना घरां चाल, उठै काम धंधा चालू कर ले, ठीक सै? उरै कोनी रहना। वो घर, वा जमीन, अर वा ताई, अर वो बाबू, ओड़े की ओड़े है सारी चीजें, यो भाई। अरे बेटा, उरै तो तन्ने एक मिनट भी कोन छोड़ूं मैं। अरे बेबे, मैं तेरे दुख में काम आया। अमा बेबे दुखिया सै, एकली सै, लेकिन तन्ने है आज यो रिश्ता भाण भाई आला खत्म कर दिया। काका। ते पाछे तू मेरी भाण नहीं, मैं तेरा भाई नहीं। हेमलता, एक बात याद राखिए, न्यू कहा करे, घणी स्याणी तीन बै पोवे, अर फिर भी भूखी सोवे। घणी खाणी है, थोड़ा तो जाग रहे। आज देख किस जगह खड़ी है। आज तेरे ते तेरा भाई भी नाता तोड़ लेगा, अर तेरे भतीजे भी। 100 सेर की थी तू, आवर जावर, मैं भी इनके गेल हूँ। ए माँ, समझा। समझाण का कोई फायदा कोनी, समझती ना, इतना सब कुछ ना करती। रहने दे। चलो। ये तो मेरे भाई भतीजे और मेरी बाबू, आ भाभी माँ बरगी थी, जिनने मेरी लिहाज राख ली, ना तो मैं तो को घर का था, ना को घाट का था। के देखो भाई, गलती तो मेरी ए है। अपने भतीजे, अपनी भतीज बहू अपने धोरे ल्याई और फिर उनकी बिरान माटी कर दी। इसा कोई ना करियो। जो कोई अपना घर छोड़ के आवे है ना, तो बहुत आस करके आवे है। अब चल, जो हमने लेकर जा है, तो उस घर में किमे न किमे हिस्सा होगा, म्हारे बाळकां का भविष्य होगा। लेकिन मेरे बरगी जो बुआ है ना, वो सिर्फ अपने बारे में सोचे है। मन्ने भी सोची थी, अक भाभी की प्यारी बनकर रहूंगी ना, तो कदे ताई का पीहर में आणा जाणा रहेगा, भतीज बहू के बुलावां के ना बुलावां, लेकिन भाभी ने तो एक मौसर न्यू आवेगा, अक भाई तेरे नाम जमीन कर रखी है। तो इसा काम ना करो, जितनी ये बुआ है, बाण है, बेबे है, ध्यान तै सुनो ये बात। अपने घर तै पूरा पट्या करे, अपनी कमाई तै पूरा पट्या करे, ठीक है ना? तो वा हालत हो जाएगी, धोबी का कुत्ता घर का ना घाट का, जिसी आज मेरी होगी। मैं जिस राह पर खड़ी थी ना, उस पर खड़ी होगी आके ना। गलती म्हारे वहां तो किसी की कोन्या, गलती सिर्फ मेरी है। मन्ने माफ करियो और आगे इसा काम कोई ना करियो। ये हमारी एक छोटी सी कहानी थी, इस तै सीख मिली हो तो लाइक, शेयर, कमेंट करियो। बाकी मेरी पूरी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ कर राम राम भाई।